अस्सलाम वालेकुम। BTV न्यूज़ के साथ मैं हूं निदा अरशद। बुलेटिन का आगाज करने से कबल एक नज़र न्यूज़ हेडलाइंस पर। फॉरेन फंडिंग केस की ओपन समाअत होनी चाहिए। फॉरेन फंडिंग केस में पार्टी सरबराहों को बिठाकर केस सुनना चाहिए। शौकत खानम की फंडिंग समंदर पार पाकिस्तानियों से की। वजीर आजम इमरान खान की वजीरिस्तान में सहाफियों से गुफ्तगू। कहा, मौलाना फजल रहमान की अरबों रुपए की जायदाद कहाँ से आई? कई मुल्क इन जमातों को पैसे देते रहे। मौलाना फजल रहमान NRO के लिए ब्लैकमेल कर रहे हैं। वजीर आजम इमरान खान का जनूबी वजीरिस्तान में 3G 4G सर्विस देने का ऐलान। वादा में कामयाब जवान प्रोग्राम की तकरीब से खिताब। भारतीय वजीर आजम को भी आड़े हाथों लिया। कहा, गुजरात में मुसलमानों का कातिल इस वक्त भारत का वजीर आजम है। हमारा दुश्मन पूरी कोशिश कर रहा है कि पाकिस्तान में इंतशार फैले। हुकूमत वजीरिस्तान में जैतून का इनकलाब लाएगी। वजीर आजम ने कैडेट कॉलेज वाना जनूबी वजीरिस्तान के फेज 2 का संग बुनियाद रख दिया। गैर मुल्की फंडिंग केस पर इमरान खान 6 साल से NRO पर हैं। जब इस केस का फैसला होगा तो 24 घंटे में इनकी नाअहली होगी। मुस्लिम लीग नून के रहनुमा एहसन इकबाल वजीर आजम इमरान खान पर फट पड़े। कहा, इनकी तहकीकात हो तो फालूदे और पकोड़े वाले निकलेंगे। PTM ने इलेक्शन कमीशन में एहतजाजी खत जमा करा दिया। ये लोग कौमी खजाने से कमीशन खाते हुए खुद पकड़े गए। उन्होंने पार्टी के नाम पर भारत और इसराइल से फंडिंग करवाई। लीगी तर्जुमान मरियम औरंगजेब की हुकूमत पर वार। कहा, बनीगाला और जमान पार्क में भी फॉरेन फंडिंग खर्च हुई। कमीशन ज़दा नैब न्याजी गठजोड़ का चेहरा बेनकाब हो चुका। आज फिर इलेक्शन कमीशन ने तारीखी ऑर्डर पास किया है। सियासी पार्टीज ऑर्डर 2002 और इलेक्शन एक्ट 2017 की रिक्वायरमेंट है। सियासी जमातों ने अपनी आमदन ज़राए असासे जमा कराने हैं। रहनुमा PTI फरूख हबीब की मीडिया से गुफ्तगू। कहा, मरीम नवाज इल्जाम तराशी और बहतान तराशी पर माफी मांगे। ब्रॉडशीट के मामले ने एक बार फिर बनारसी ठगों को बेनकाब कर दिया। वफाकी वजीर इत्तलात सेनेटर शिबली फराज का ट्वीट। फवाद चौधरी ने कहा, शहबाज शरीफ ने $7.34 मिलियन साल 2000 में नैब को दिए। ये सिर्फ एक झलक है जो पैसा शरीफ फैमिली ने सियासत से कमाया। अपोजिशन लीडर कौमी असेंबली शहबाज शरीफ की दरख्वास्त पर फैसला आ गया। अदालत ने शहबाज शरीफ की दरख्वास्त मंजूर कर ली। एहतसाब अदालत ने शहबाज शरीफ के 3 जाती मौलिज को मेडिकल बोर्ड में शामिल करने का हुक्म दे दिया। मीडिया से मालूम हुआ सैयद मुराद अली पर रेफरेंस दायर हुआ। सिंध हुकूमत की साख को खराब करने के लिए ये सब किया जा रहा है। तर्जुमान सिंध हुकूमत मुर्तजा वहाब की सूबाई वज़रा के साथ प्रेस कॉन्फ्रेंस। सईद गनी ने कहा, वज़ीर आला को फैसलों का इख्तियार होता है। ये चाहते हैं कि हम मफलूज हो जाएं। नासिर हुसैन शाह बोले, वज़ीर आला सिंध पर नैब केस न्याजी नैब गठजोड़ है। अमेरिका के नौ मुंतखब सदर की सदारत का लम्हा आ गया। जो बाइडन आज नए अमेरिकी सदर का हल्फ उठा रहे हैं। वाशिंगटन में सिक्योरिटी के सख्त इंतजामात। 12 नेशनल गार्ड्स को हटा दिया गया। तकरीब हल्फ बर्दारी पाकिस्तानी वक्त के मुताबिक रात 9 बजे से 10 बजे के दरमियान होगी। साबिक अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप तकरीब में शरीक नहीं हुए। भारत में 11 पाकिस्तानी हिंदुओं का बाहिमाना कत्ल। मरने वालों के अहल खाना के हमरा वजीर खारजा शाह महमूद कुरैशी की मीडिया से गुफ्तगू। कहा, मुतासिरा हिंदुओं के दुख में बराबर के शरीक हैं। हमारी कोशिशों के बावजूद भारत से ताउन नहीं मिला। तर्जुमान दफ्तर खारजा ने कहा, 11 हिंदुओं के कत्ल से मुतालिक दी गई मालूमात अभी तक नामुकम्मल हैं। वजीर आला पंजाब उस्मान बुज़दार ने कहा है कि साहिवाल के लिए 18 अरब का तरक्याती पैकेज है। पूरे पंजाब में यूनिवर्सल हेल्थ कवरेज मैसर होगी। जनूबी पंजाब के तमाम अजला को मोटरवेज से मुंसलिक किया जाएगा। वजीर आजम जल्द साहिवाल आकर मंसूबों का इफ्तिताह करेंगे। पाकिस्तान में 24 घंटे में कोरोना से मजीद 48 अफराद इंतकाल कर गए। अमवात की तादाद 11,103 हो गई। एक दिन में कोरोना के 1,772 नए केसेस रिपोर्ट हुए। 39,604 अफराद के कोविड टेस्ट किए गए। और दुनिया भर में पजीराई हासिल करने वाली तुर्क सीरीज इर्तुगरुल गाजी को पाकिस्तान भर में खूब मकबूलियत हासिल है। इर्तुगरुल गाजी के तमाम अदाकारों को पाकिस्तानियों की जानिब से मुसलसल मोहब्बत भरे पैगामात भेजे जाते हैं। हलीमा सुल्तान का किरदार निभाने वाली तुर्क अदाकारा इसरा बिल्जेक ने समाजी राब्ते की वेबसाइट ट्विटर पर पाकिस्तान के शहर पेशावर से मुतालिक एक तस्वीर शेयर की, जो आते ही छा गई। अदाकारा इसरा बिल्जेक ने पेशावर के इस्लामिया कॉलेज की तस्वीर अपने सोशल मीडिया अकाउंट की जीनत बनाई और साथ लिखा कि सिटी ऑफ फ्लावर्स, यानी के फूलों का शहर।
بلیٹن کا آغاز کریں گے اس خبر کے ساتھ۔ مسلم لیگ نون کے رہنما احسن اقبال نے وزیر اعظم عمران خان پر تنقیدوں کے تیر چلا دیے۔ کہا اگر فارن فنڈنگ کیس کی تحقیقات کی جائے تو عمران خان کا فالودہ نکلے گا، ان کی نااہلی 24 گھنٹوں میں سامنے آ جائے گی۔ الیکشن کمیشن کے دفتر کے باہر میڈیا سے گفتگو کرتے ہوئے احسن اقبال کا کہنا تھا کہ غیر ملکی فنڈنگ کیس کی تحقیقات فوری مکمل ہونی چاہیے۔ غیر ملکی فنڈنگ کیس پر عمران خان 6 سال سے NRO پر ہیں۔ ان کا کہنا تھا کہ امید کرتے ہیں کہ الیکشن کمیشن شفاف انداز میں فارن فنڈنگ کیس کا معاملہ نمٹائے گا۔ احسن اقبال کا کہنا تھا کہ فارن فنڈنگ کیس کی تحقیقات کی جائے تو عمران خان کا فالودہ نکلے گا۔ PTI بھی مسلم لیگ نون اور پیپلز پارٹی پر پرچے کاٹ رہی ہے۔ جب اس کیس کا فیصلہ ہوگا تو 24 گھنٹے میں ان کی نااہلی ثابت ہو جائے گی۔ مولانا فضل الرحمان نے ایک بار پھر حکومت کو تنقید کا نشانہ بنا دیا۔ ان کا کہنا تھا کہ موجودہ حکومت منتخب نہیں ہے، طاقتور اداروں نے انتخابات پر قبضہ کیا اور ڈفلی والے کو ملک پر مسلط کر دیا۔ اسلام آباد میں اپوزیشن جماعتوں کے اتحاد PDM کی جانب سے الیکشن کمیشن کے سامنے احتجاج کے دوران خطاب کرتے ہوئے مولانا فضل الرحمان نے کہا کہ پورا پاکستان اسلام آباد کی طرف لانگ مارچ کرے گا اور حکمرانوں کو بھاگنے کا موقع نہیں ملے گا۔ ان کا کہنا تھا کہ عمران خان یہودی ایجنٹ ہے، اسرائیل اور ہندوستان کے فنڈ سے الیکشن لڑا۔ ہندوستان اور اسرائیل پاکستان کے دشمن ہیں اور ان کے ایجنٹس کو وزیر اعظم بنایا گیا ہے۔ دنیا نے دیکھا کہ مسجد کے امام کو 10,000 دینے کی کوشش کی گئی، تاہم علماء نے انکار کیا۔ ان کا کہنا تھا کہ اداروں نے پاکستان کو یہاں پہنچایا ہے، پھر کہتے ہیں اداروں کے بارے میں بات نہ کریں۔ خواب دکھایا تھا ریاست مدینہ کا اور عوام جو اٹھی تو کوفے کی ریاست تھی۔ یہود و ہنود عمران خان کو سہارا دے رہے ہیں۔ وفاقی وزیر برائے سائنس اینڈ ٹیکنالوجی فواد چودھری کا کہنا ہے کہ فضل الرحمان تنہائی کی اذیت کا شکار ہیں، مولانا کسی حکیم سے ذہنی دباؤ کی دوا لیں۔ پریس کانفرنس کرتے ہوئے فواد چودھری نے PDM کے جلسے پر رد عمل دیتے ہوئے کہا کہ مریم نواز ہزاروں لوگوں کو لاکھوں سمجھ بیٹھیں، انہیں لگتا تھا کہ عوام مولانا کو خلیفہ سمجھ بیٹھے ہیں۔ وفاقی وزیر برائے سائنس اینڈ ٹیکنالوجی کا کہنا تھا کہ مفروری 2001 میں نواز شریف کا مشرف کے ساتھ NRO ہوا۔ 2016 میں براڈ شیٹ کا یہ فیصلہ ہمارے خلاف آیا، اس وقت پاناما عروج پر تھا مگر پاکستان میں کوئی خبر نہ تھی۔ انہوں نے مزید کہا کہ نواز شریف کی فیملی آرٹسٹ ہے، اس نے کرپشن کو بھی ایک آرٹ کی شکل دے دی ہے، اسی لیے NRO لے کر پوری فیملی باہر چلی گئی تھی۔ وفاقی وزیر علی امین گنڈاپور نے PDM کے مظاہرے پر رد عمل دیتے ہوئے کہا ہے کہ PDM نے اپنی سیاسی زندگی کا آخری حربہ بھی استعمال کر لیا ہے۔ 5 فروری کو PDM کی جانب سے مظاہروں کا اعلان اپنی کرپشن بچانے کا رونا ہے۔ وفاقی وزیر امور کشمیر و گلگت بلتستان علی امین گنڈاپور نے PDM کے مظاہرے پر رد عمل دیتے ہوئے کہا ہے کہ PDM نے اپنی سیاسی زندگی کا آخری حربہ بھی استعمال کر لیا ہے۔ وفاقی وزیر نے کہا کہ پاکستانی قوم ان کے جلسے، لانگ مارچ اور استعفوں کے ڈرامے دیکھ چکی ہے اور اب PDM کے پاس ایکشن ریپلے کے سوا کچھ نہیں بچا۔ ان کا کہنا تھا کہ بطور چیئرمین کشمیر کمیٹی مولانا فضل الرحمان کی ناقص کارکردگی قوم کے سامنے ہے، کیونکہ مولانا فضل الرحمان یوم یکجہتی کشمیر کو بھی اپنی کرپشن بچاؤ سیاست کی نظر کرنا چاہتے ہیں۔ انہوں نے مزید کہا کہ مولانا کشمیریوں کے حق میں مظاہرے کم اور اپنا رونا زیادہ روئیں گے۔ وفاقی کابینہ نے اجلاس میں براڈ شیٹ کیس کی تحقیقات کے لیے سابق جج کی سربراہی میں 4 رکنی تحقیقاتی کمیٹی قائم کرنے کی منظوری دے دی۔ سینیٹر شبلی فراز نے بھی اجلاس سے خطاب کیا۔ وزیر اعظم عمران خان کی زیر صدارت وفاقی کابینہ کا اجلاس منعقد ہوا، جس میں کابینہ کو براڈ شیٹ کیس کے فیصلے پر بریفنگ دی گئی۔ وفاقی کابینہ نے نیب اور براڈ شیٹ کے معاملے پر ریٹائرڈ ججز کی سربراہی میں تحقیقاتی کمیٹی قائم کرنے کی منظوری دے دی۔ اجلاس کے بعد اس ضمن میں پریس کانفرنس کرتے ہوئے وزیر اطلاعات شبلی فراز نے کہا کہ کس نے کس کو کتنا فائدہ دیا، کمیٹی 45 روز کے اندر تحقیقات مکمل کرے گی۔ پریس کانفرنس میں ان کے ساتھ شینی مزاری اور فواد چودھری بھی شامل تھے۔ پاکستان ڈیموکریٹک موومنٹ کے احتجاجی مظاہرے کے بعد الیکشن کمیشن آف پاکستان کا موقف بھی سامنے آ گیا ہے۔ الیکشن کمیشن کا کہنا ہے کہ وہ اپنی ذمہ داریوں سے بخوبی آگاہ ہے۔ تحریک انصاف کے فارن فنڈنگ کیس پر جلد فیصلے کے لیے PDM کے احتجاج پر رد عمل دیتے ہوئے ترجمان الیکشن کمیشن کا کہنا تھا کہ کمیشن اپنی آئینی اور قانونی ذمہ داریوں سے پوری طرح آگاہ ہے۔ الیکشن کمیشن نے اسکروٹنی کمیٹی کو ہفتے میں کم از کم 3 روز اجلاس منعقد کرنے کی ہدایت کر رکھی ہے۔ ان کا کہنا تھا کہ فارن فنڈنگ کیس کے حوالے سے الیکشن کمیشن نے کورونا وبا، وکلا کی مصروفیات اور اسکروٹنی کمیٹی کے ایک رکن کی ریٹائرمنٹ کے باوجود خاطر خواہ پیش رفت کی ہے۔ الیکشن کمیشن بغیر
بغیر کسی دباؤ کے اپنی ذمہ داریاں نبھانے کے لیے پرعزم ہے۔ تمام انتخابات کے آزادانہ، منصفانہ اور شفاف انعقاد کو یقینی بنانے کے لیے ہر وقت تیار ہے۔ خیال رہے کہ گزشتہ روز مسلم لیگی رہنما مریم اورنگزیب کا بیان سامنے آیا تھا، جس میں ان کا کہنا تھا کہ الیکشن کمیشن فارن فنڈنگ کیس میں فیصلہ لکھنا شروع کر دے، عوام فیصلے لینے آ رہے ہیں۔ سندھ حکومت نے کورونا ویکسین خریدنے کے لیے ایمرجنسی فنڈ قائم کرنے کا فیصلہ کر لیا ہے، جس کے لیے رواں سال ابتدائی طور پر 1.5 ارب روپے مختص کیے جائیں گے۔ سندھ نے برطانوی کورونا ویکسین بنانے والی ایسٹرازینیکا اور چینی کمپنی سائنو فارم سے رابطہ کر لیا۔ اس سلسلے میں صوبائی حکومت نے ایمرجنسی فنڈ قائم کرنے کا فیصلہ بھی کیا ہے۔ رواں سال ابتدائی طور پر ویکسین خریداری کے لیے 1.5 ارب روپے مختص کیے جائیں گے اور پہلے مرحلے میں سندھ کے 1,25,000 فرنٹ لائن ورکرز کو ویکسین لگائی جائے گی۔ اس حوالے سے وزیر صحت ڈاکٹر عذرا پیچوہو نے کہا کہ وفاق کی جانب سے کورونا ویکسین حاصل کرنے میں تاخیر کی جا رہی ہے۔ دنیا کے کئی ممالک میں لوگوں کو ویکسین لگانے کا عمل جاری ہے، لیکن وفاق اب خریداری کے منصوبے بنا رہی ہے۔ انہوں نے کہا کہ سندھ میں 60 سال سے زیادہ عمر افراد کے لیے آن لائن پورٹل قائم کر رہے ہیں۔ ملک بھر میں کورونا وائرس سے ایک دن میں 58 افراد جاں بحق ہو گئے، جبکہ 1000 سے زائد مثبت کیسز رپورٹ ہوئے ہیں۔ نیشنل کمانڈ اینڈ آپریشن سینٹر کی جانب سے جاری کردہ اعداد و شمار کے مطابق گزشتہ 24 گھنٹوں کے دوران 36,513 کورونا ٹیسٹ کیے گئے، جس کے بعد مجموعی کووڈ ٹیسٹ کی تعداد 74,42,084 ہو گئی۔ گزشتہ 24 گھنٹوں کے دوران ملک بھر میں مزید 1,800 مثبت کیسز رپورٹ ہوئے۔ اس طرح پاکستان میں کورونا کے مصدقہ مریضوں کی تعداد 5,23,011 ہو گئی۔ سرکاری اعداد و شمار کے مطابق اب تک سندھ میں 2,36,530، پنجاب میں 1,50,316، خیبر پختونخوا میں 63,825، اسلام آباد میں 40,177، بلوچستان میں 18,622، آزاد کشمیر میں 8,654 اور گلگت بلتستان میں 4,887 افراد میں کورونا کی تصدیق ہوئی ہے۔ سرکاری اعداد و شمار کے مطابق اس وقت ملک میں کورونا کے فعال مریضوں کی تعداد 35,485 ہو گئے ہیں، جبکہ 2,000 سے زائد مریضوں کی حالت تشویشناک ہے۔ گزشتہ 24 گھنٹوں کے دوران ملک میں کورونا سے مزید 58 افراد جان کی بازی ہار گئے، جس کے بعد اب اس وبا سے جاں بحق ہونے والوں کی مجموعی طور پر تعداد 11,055 ہو گئی۔ NCOC کے مطابق کورونا سے ایک دن میں 1,283 مریض صحت یاب ہوئے، جس کے بعد صحت یاب ہونے والوں کی تعداد 4,76,471 ہو گئی ہے۔ قومی احتساب بیورو کی جانب سے لاہور ہائی کورٹ میں باضابطہ طور پر بتایا گیا ہے کہ ادارے سے چودھری برادران کے خلاف تحقیقات بند کر دی گئی ہیں۔ نیب پروسیکیوٹر نے عدالت کو بتایا کہ قومی احتساب بیورو نے چودھری برادران کے خلاف انکوائری بند کر دی ہے۔ عدالت عالیہ نے درخواستیں غیر مؤثر ہونے پر نمٹا دیں۔ جسٹس صداقت علی خان کی سربراہی میں لاہور ہائی کورٹ کے 2 رکنی بینچ نے چودھری پرویز الہی اور چودھری شجاعت حسین کی چیئرمین نیب کے اختیارات سے متعلق درخواستوں پر سماعت کی۔ اسپیکر پنجاب اسمبلی چودھری پرویز الہی اور چودھری شجاعت حسین کی طرف سے امجد پرویز ایڈوکیٹ کے پیش ہوئے۔ نیب پروسیکیوٹر نے عدالت کو بتایا کہ قومی احتساب بیورو نے چودھری برادران کے خلاف انکوائری بند کر دی ہے۔ عدالت عدلیہ نے درخواستیں غیر مؤثر ہونے پر نمٹا دیں۔ واضح رہے کہ چودھری برادران نے اپنی درخواست میں موقف اختیار کیا تھا کہ نیب سیاسی انجینئرنگ کرنے والا ادارہ ہے۔ نیب کے کردار اور تحقیقات کے غلط انداز پر عدالتیں فیصلے بھی دے چکی ہیں۔ ہمارا سیاسی خاندان ہے اور ہمیں سیاسی طور پر انتقام کا نشانہ بنایا جا رہا ہے۔ نیب نے 20 سال قبل آمدن سے زائد اثاثہ ایجاد کی مکمل تحقیقات کی مگر ناکام ہوا۔ چیئرمین نیب نے 20 سال پرانے معاملے کی دوبارہ تحقیقات کا حکم دیا ہے۔ چیئرمین نیب کو 20 سال پرانی اور بند کی جانے والی انکوائریز دوبارہ کھولنے کا اختیار نہیں۔ انکوائری کو انویسٹیگیشن میں اپ گریڈ کرنا غیر قانونی ہے۔ اسلام آباد ہائی کورٹ نے پارک لینڈ کیس میں آصف زرداری کی احتساب عدالت میں ٹرائل فوری طور پر روکنے کی استدعا مسترد کر دی۔ عدالت کی جانب سے درخواستیں ایک ساتھ مقرر کرنے کی ہدایت کرتے ہوئے سماعت 11 فروری تک ملتوی کر دی گئیں۔ ہائی کورٹ میں آصف علی زرداری کی پارک لینڈ کیس میں نیب دائرہ اختیار کے خلاف درخواست پر سماعت ہوئی۔ ہائی کورٹ نے احتساب عدالت میں ٹرائل روکنے کی استدعا مسترد کر دی۔ وکیل فاروق نائک نے استدعا کی کہ یہاں دائرہ اختیار چیلنج ہے۔ سپریم کورٹ میں مقدمات سندھ منتقل کرنے کی درخواستیں زیر التوا ہیں۔ درخواستوں پر فیصلے تک نیب کو احتساب عدالت میں شواہد ریکارڈ کرانے سے روکا جائے۔ جسٹس عامر فاروق نے ریمارکس دیے، شواہد ریکارڈ ہونے دیں، نیب نے کون سا 30 دن میں فیصلہ ہی کروا لینا ہے۔ المیہ یہ ہے کہ نیب مقدمات پر وقت پر فیصلہ ہی نہیں ہو پاتا۔ نیب پروسیکیوٹر سردار مظفر عباسی نے کہا کہ ہم نے ایک کیس میں 10 گواہان کے بیانات کرا دیے، لیکن یہ وکیل جرح ہی نہیں کر رہے ہیں۔ دائرہ اختیار سے متعلق بلال شیخ کی درخواست بھی آصف زرداری کے ساتھ مقرر کی جائے۔ عدالت نے درخواستیں ایک ساتھ مقرر کرنے کی ہدایت کرتے ہوئے سماعت 11 فروری تک ملتوی کر دی۔ ایڈیشنل آئی جی کراچی کا سیکشن آفیسرز کے امتحان لینے کا فیصلہ۔ آپریشن پولیس کے بعد اب ٹریفک پولیس افسران بھی میرٹ پر تعینات ہوں گے۔ تفصیلات جانتے ہیں اس رپورٹ میں۔
एडिशनल आईजी कराची ने ऑपरेशन पुलिस के बाद ट्रैफिक पुलिस अफसरान की भी मेरिट पर तैनाती के लिए सेक्शन ऑफिसर्स के इम्तिहान लेने का फैसला कर लिया। 88 ट्रैफिक पुलिस चौकियों पर साल से तैनात अफसरान का टेस्ट लिया जाएगा। टेस्ट में पास होने वाले अफसर को शहर में एसओ तैनात किया जाएगा। इम्तिहान लेने के लिए बोर्ड उम्मीदवारों का इंटरव्यू, अहलियत और काबिलियत का तयन करेगा। इम्तिहान लेने का फैसला मेरिट की बुनियाद पर तैनाती को यकीनी बनाना है। इस हवाले से एडिशनल आईजी कराची गुलाम नबी मेमन का कहना है कि इम्तिहान पास सेक्शन ऑफिसर लगने से ट्रैफिक का निज़ाम बेहतर होगा। उन्होंने कहा कि उम्मीदवारों का मरहला वार इम्तिहान लिया जाएगा। एसओ लगने के ख्वाहिशमंद दीगर अफसर भी इम्तिहान दे सकते हैं। एसओ के बाद आरके का इम्तिहान भी लिया जाएगा। इस हिकमत अमली के मुस्बत नताइज सामने आएंगे। शामिल करेंगे बैनुल अक़वामी खबरें BTV इंटरनेशनल में। अमरीकी फ़ौज के 2 अहलकारों को शिद्दत पसंद दाएं बाजू के गिरोह से मुमकिना रवाबित के शुबे की बुनियाद पर नौमुंतखब सदर की तकरीब हल्फ बर्दारी की हिफाजत से हटा दिया गया। अमरीकी खबर रसां इदारे के मुताबिक अमरीकी फौजी और इंटेलिजेंस हुकाम का कहना है कि अमरीकी फौज के नेशनल गार्ड से ताल्लुक रखने वाले 2 अहलकारों की दाएं बाजू के शिद्दत पसंद नस्ल परस्त गिरोहों के साथ मुमकिना रवाबित की बिना पर हटाया गया। वाज़ेह रहे कि दाएं बाजू से ताल्लुक रखने वाले गिरोह सदर ट्रंप के हामी भी तस्वुर किए जाते हैं। एसोसिएट्स प्रेस की रिपोर्ट्स के मुताबिक अमरीकी फौज और इंटेलिजेंस ने बराह रास्त इस हवाले से मौक़िफ़ देने से इनकार कर दिया। उनका कहना है कि मौजूदा सिक्योरिटी हालात के पेश नज़र अहम जिम्मेदारियों पर तैनात किए जाने वाले अफसरान और एहलकारों की जांच पड़ताल के अमल से मुतालिक तफसीलात नहीं बताई जा सकती। तहम बाज़ हुकाम ने नाम ना जाहिर करने की शर्त पर तस्दीक की है कि 2 गार्ड्स को अपने सियासी और नजरियाती रवाबित की वजह से नौमुंतखब सदर की तकरीब हल्फ बर्दारी की सिक्योरिटी से हटाया गया है। वाज़ेह रहे कि 6 जनवरी को कैपिटल हिल पर ट्रंप के हामियों के हमले के बाद इंटेलिजेंस इत्तलात की बुनियाद पर FBI की जानिब से नौमुंतखब सदर की तकरीब हल्फ बर्दारी पर तैनात सिक्योरिटी एहलकारों की कड़ी जांच पड़ताल की जा रही है। सऊदी अरब में करप्शन के खिलाफ बड़े पैमाने पर क्रैकडाउन शुरू कर दिया गया है, जिसमें मुताल्लिक़ शहरियों और सरकारी अफसरान के खिलाफ मुकदमा दर्ज कर लिए गए हैं। मज़ीद तफसीलात इस रिपोर्ट में। अरब खबर रसां इदारे के मुताबिक सऊदी अरब की एंटी करप्शन अथॉरिटी नज़ाहा ने रिश्वत सतानी, गबन और अवामी मालियात व वसाइल की खुर्द बर्द के मुकदमात दर्ज किए हैं और कई मामलों में सजाएं भी दी गई हैं। नज़ाहा के जारी करदा बयान के मुताबिक वजारत दिफा के एक अफसर को गबन करने की बिना पर 5 साल की कैद और जुर्माने की सजा दी गई है और गबन की गई तमाम रकम कौमी खजाने में जमा करवाने की हिदायत भी कर दी गई है। अलावाजी एक और रिटायर्ड अफसर को बदउनवानी के जुर्म में 3 बरस की सजा सुना दी गई है। वजारत हाउसिंग के मुताबिक मनी लॉन्ड्रिंग और रिश्वत सतानी साबित होने पर कई अफसरान और एहलकारों को 2 से 10 साल तक की कैद सुना दी गई हैं और इनकी जायदादें भी जब्त कर ली गई हैं। अथॉरिटी के मुताबिक वजारत दाखिला में भी रिश्वत सतानी के मुरतकिब अफराद को 5 साल तक सजा सुना दी गई है। इसी तरह वजारत सेहत की जानिब से मुताद्दिद डॉक्टरों के खिलाफ भी इख्तियारात के गलत इस्तेमाल और रिश्वत लेने के इल्जामात साबित होने के बाद कार्रवाई की गई है, जिनमें मुलव्विस डॉक्टरों को 5 साल तक कैद की सजाएं दी गई हैं। एंटी करप्शन अथॉरिटी की जानिब से सऊदी अरब की वजारत सेहत के 24, माहौलियाती तहफ़्फ़ुज़ के 15, शहरी इंतजामिया के 14, 2 यूनिवर्सिटी असातिज़ा और तिब्बी फुजले ठिकाने लगाने वाली कंपनी के 16 मुलाजमिन के खिलाफ कार्रवाई की गई है। और अब शामिल करेंगे कारोबारी दुनिया की खबरें BTV बिजनेस में। जानते हैं स्टॉक मार्केट अपडेट। LNG के कारोबार में सरकारी कंपनियों की शिरकत ने पाकिस्तान के लिए माली खतरा पैदा कर दिया है, क्योंकि LNG की एक गैर मुल्की सप्लायर कंपनी गनवॉर ने आलमी अदालत में पाकिस्तान स्टेट ऑयल के खिलाफ मुकदमा दायर कर दिया है। मज़ीद तफसीलात इस रिपोर्ट में। PSA को एतराज था कि मज़कूरा कंपनी गुज़िश्ता 4.5 साल से जायद कीमत वसूल कर रही है, लिहाजा नई अदायगियों में से जायद वसूली की कटौती कर ली गई, जिस पर गैर मुल्की कंपनी ने आलमी अदालत से रुजू कर लिया। नून लीग की हुकूमत ने पाकिस्तान में LNG टर्मिनल्स की तनसीब में निजी शोबे को शामिल किया था, ताहम LNG की सप्लाई निजी शोबे के बजाय PSO और PLL जैसी सरकारी कंपनियों को दी गई, जहाँ निजी शोबा इनका गाहक था। इसके नतीजे में न सिर्फ सरकारी कंपनियों के लिए माशी खतरात लाहक हो गए, बल्कि तवानाई का सारा निज़ाम दरम भरम हो गया।
असल मंसूबे के मुताबिक नून लीग की हुकूमत ने बिजली के शोबे के लिए LNG की फरहमी शुरू की थी, लेकिन बिजली का शोबा LNG सप्लाई लेने से गरेजा है। यहाँ तक कि मौजूदा हुकूमत ने LNG बिजली घरों को जमानत देने से आजाद कर दिया। मौजूदा हुकूमत ने निजी शोबे को LNG के इस्तेमाल, फरोख्त और दरामद की इजाजत भी दे दी है, लेकिन रियासती कंपनियां इस कारोबार में नाकामी के बावजूद अपनी इजारादारी बरकरार रखना चाहती हैं। मजीद ये कि बिजली के शोबे में LNG इस्तेमाल करने में नाकामी के बाद PDM हुकूमत ने LNG को घरेलू शोबे की तरफ मोड़ दिया है, जिसके नतीजे में गर्दिशी कर्ज बढ़ गया है। कानूनी तौर पर घरेलू सार्फिन से दरामदी गैस की कीमत वसूल नहीं की जा सकती। इसके नतीजे में 78 अरब रुपए से जायद की अदायगी तातुल का शिकार है। हुकूमत ने मुल्क की तारीख में पहली बार चीनी करेंसी में पांडा बॉन्ड्स जारी करने का फैसला किया है। मजीद तफसीलात इस रिपोर्ट में। मंगल को विफाकी काबीना ने इनकम टैक्स ऑर्डिनेंस 2001 के सेकंड शेड्यूल के तहत यूरो बॉन्ड्स, इंटरनेशनल सकूक के लेन देन और चाइना की मार्केट में जारी किए गए पांडा बॉन्ड से हासिल शुदा मुनाफे पर टैक्स छूट की मंजूरी दे दी है। हुकूमत के ख्याल में इन बॉन्ड्स पर शरह सूद 5.5 से 6.5% अदा करना पड़ेगी, जिसका इन्हिसार इनके म्यार पर होगा। हुकूमत ने मुल्क की तारीख में पहली बार चीनी करेंसी में पांडा बॉन्ड्स जारी करने का फैसला किया है, ताकि मुल्क में सरमायाकारी बैनुल अक़वामी सतह पर हो। और अब करेंसी अपडेट। शामिल करेंगे शोबिस की दुनिया की खबरें BTV एंटरटेनमेंट में। पाकिस्तान की मारूफ अदाकारा और मेज़बान रीमा को कोरोना वैक्सीन लगा दी गई। रीमा का नाम वैक्सीन लगवाने वाली पहली पाकिस्तानी अदाकारा में शुमार कर लिया गया। मज़ीद तफसीलात इस रिपोर्ट में। पाकिस्तान की मारूफ अदाकारा और मेजबान रीमा को अमेरिका में कोरोना वैक्सीन की पहली डोज लगा दी गई है। इससे मुतालिक अदाकारा ने अपने इंस्टाग्राम पर एक वीडियो जारी की और कहा कि वो बिल्कुल ठीक हैं। इससे कबल भी अदाकारा ने एक वीडियो शेयर की जिसमें उन्होंने अपने मद्दाहों से कहा कि वो खुद भी कोरोना वैक्सीन लगवाएं और अपने चाहने वालों को भी कोरोना वैक्सीन लगवाने का कहें। वाज़ेह है कि अदाकारा रीमा अमेरिका में मुकीम है। इनके शौहर डॉक्टर शहाब अमेरिका में माहिर अमराज़ कल्ब हैं। गुलकार और अदाकार फरहान सईद और अदाकारा और मॉडल ईमान अली के बोल्ड फोटोशूट के सोशल मीडिया पर खूब चर्चे किए जा रहे हैं। तफसीलात जानते हैं इस रिपोर्ट में। सोशल मीडिया पर गुलकार और अदाकार फरहान सईद और अदाकारा और मॉडल ईमान अली की फोटो शूट से मुतालिक चहमो गोइयां उरूज पर हैं। दोनों ही स्टार्स ने अपनी तस्वीर इंस्टाग्राम पर शेयर कराई, जिसके बाद मद्दाहों का कुछ मिला जुला रद्द अमल है। कुछ मद्दाहों ने दोनों को बोल्ड फोटो शूट पर तनकीद का निशाना बनाया, जबकि कुछ मद्दाहों ने तस्वीर में ईमान अली की खूबसूरती और स्टाइल की तारीफ करते हुए कहा कि फरहान सईद उनके साथ अच्छे नहीं लग रहे, क्योंकि अदाकारा और मॉडल की एक अलग ही क्लास है। और अब शामिल करेंगे खेलों के मैदान की हलचल BTV स्पोर्ट्स में। पहले टेस्ट के लिए पाकिस्तानी स्क्वाड कराची में यकजा हो गया। जनूबी अफ्रीका से पहले टेस्ट में मुकाबले के लिए पाकिस्तानी स्क्वाड लाहौर से बजरिया चार्टर्ड फ्लाइट कराची पहुंचा। तफसीलात जानते हैं इस रिपोर्ट में। जनूबी अफ्रीका से पहले टेस्ट में मुकाबले के लिए पाकिस्तानी स्क्वाड लाहौर से बजरिया चार्टर्ड फ्लाइट कराची पहुंचा। खिलाड़ियों, स्पोर्ट्स स्टाफ, अरकान और अहलखाना, एम्पायर्स, डॉक्टर और दीगर जरूरी अमला समेत 50 अफराद ने नेशनल हाई परफॉर्मेंस सेंटर में जमा होने के बाद सहपैर को अल्लामा इकबाल इंटरनेशनल एयरपोर्ट से शहर कायद के लिए उड़ान भरी। उनमें दीगर शहरों से पीर को लाहौर पहुंचने वाले क्रिकेटर्स भी शामिल थे। नेशनल हाई परफॉर्मेंस सेंटर के 2 कोचेस सकलैन मुश्ताक और मोहम्मद यूनुस भी पहुंचे। ग्रांड ब्रेड ब्रंद पहले ही कराची में मौजूद थे। कराची में मौजूदा खिलाड़ी, सपोर्ट स्टाफ, अरकान, अहलखाना के हमरा होटल पहुंचे। ये तमाम अफराद अपने शहरों में 2 कोरोना टेस्ट क्लियर कराने के बाद स्क्वाड का हिस्सा बने हैं। रास्ते में भी SOPs पर मुकम्मल अमल दरामद करते हुए किसी ने मास्क उतारने की गलती नहीं की। याद रहे कि न्यूजीलैंड के लिए सफर के दौरान पाकिस्तानी क्रिकेटर्स के वायरस का शिकार होने की वजह से खासी मुश्किलात का सामना करना पड़ रहा था। कराची आमद के बाद दोबारा सैंपल्स हासिल कर लिए गए। बुध को खिलाड़ी आराम करेंगे। रिपोर्ट्स मनफी आने पर जुमेरात से नेशनल स्टेडियम पर प्रैक्टिस का सिलसिला शुरू हो जाएगा। मुंतखब 20 प्लेयर्स में से 4 को ड्रॉप होना पड़ेगा। कई नए चेहरे शामिल किए जाने की वजह से टीम मैनेजमेंट को बेहतर कॉम्बिनेशन बनाने के लिए अहम फैसले करने होंगे। जानते हैं मौसम का हाल BTV वेदर में। मुल्क भर में मौसम सर्द और खुश्क। बलाई इलाकों में खून जमा देने वाली सर्दी का राज। पंजाब और सिंध के कुछ शहरों में सुबह के औकात में धुंध छाई रही, जिससे ट्रैफिक की रवानी मुतासिर हुई।
मुल्क के बालाई इलाकों में मौसम जुज़वी अबर आलूद होने की वजह से सर्दी की शिद्दत में मजीद इजाफा हो गया। आज़ाद कश्मीर में मुजफ्फराबाद, बाग, वादी नीलम और दीगर इलाकों में बादल छाए हुए हैं। गिलगित बल्तिस्तान में हुंजा, इस्तोर, गजर और दियामिर समेत बेशतर मकामात पर खून जमा देने वाली सर्दी। बलूचिस्तान और खैबर पख्तूनख्वा के बलाई इलाकों में भी मौसम सर्द, जबकि पंजाब और सिंध के कई शहरों में सुबह की धुंध से ट्रैफिक की रवानी मुतासिर रही। महकमा मौसमियात के मुताबिक आइंदा 24 घंटों के दौरान पंजाब के मैदानी इलाकों और बलाई सिंध में धुंध छाए रहने का इम्कान है। कश्मीर, गिलगित बल्तिस्तान, बलाई, खैबर पख्तूनख्वा और बलूचिस्तान में मौसम शदीद सर्द, जबकि मुल्क के दीगर इलाकों में मौसम सर्द और खुश्क रहने की तवक्को है। न्यूज़ स्टूडियो से फिलवक्त इतना ही। मजीद खबरों से बाखबर रहने के लिए विजिट कीजिए हमारी वेबसाइट www.btn.tv। लाइक करें हमारा फेसबुक पेज और फॉलो करें हमारा इंस्टाग्राम पेज btv.pk। इसके अलावा सब्सक्राइब करें हमारा यूट्यूब चैनल बदर टेलीविजन नेटवर्क।